ज्याझ्वः नेवाः म्ये झ्वः। सकल न्यंमि पासापिन्त ज्वजलपा व अभिवादन दु। छिकपिं सकसित दुनुगलंनिसें लसकुस दु। सञ्चरबारपतिं फेसबुक व युट्युबय् पोस्ट जुइगु थ्व 57क्वःगु नेवाः म्ये झ्वः ज्वनाः ध्वसान्तरा शाक्य छिकपिनि न्ह्यःने थ्यंकः वये धुन। ज्याझ्वः न्यनाच्वनादीपिं छिकपिं सकसित भिन्तुना नापं माया मतिना देछायाच्वना। थौं नेपाल सम्बत 1142 तछलाथ्व द्वादशी खः। अथे धइगु 2079 साल जेठया 28 गते सञ्चरबार। थौंया नेवाः म्ये झ्वलय् सदां थें ज्याझ्वः न्ह्याये धुंकाः थीथी विषयवस्तु नाप न्यंमिपिनि प्रतिक्रिया नाप म्ये न्यनेगु जुइ। दक्वसिबय् न्हापां ज्याझ्वः न्ह्याकेत सदां थें छपु लसकुस म्ये हाय्के। थौंया लसकुस म्ये च्वमि मोक्षबहादुर अमात्य खः, संगीत मनराजा नकःमि व गायन पूर्वेशमान शाक्य। सुकुन्दा च्याकाः मंगल सुवाःया मनंतुने तातुना छंगु पूर्णिमा न्ह्याःगु पलाखय्। सुकुन्दा च्याकाः मंगल सुवाःया मनंतुने। सुकुन्दा च्याकाः मंगल सुवाःया मनंतुने। तातुना छंगु पूर्णिमा न्ह्याःगु पलाखय्। नुगलं हनाः अष्टमंगलया स्वांमाकु खय्‌काः सदां सुभावनाया देछा बिये। सुकुन्दा च्याकाः मंगल सुवाःया मनंतुने। मनंतुने थ्व हे बखतया भिं लकसय् लुखाय् कलश निलखं जाःगु जवंखवं तये। ह्याउँगु जाकिसिनं तिका स्वांफ्वः छुका, थ्व दिंया लसकुस याये, थ्व दिंया लसकुस याये। सुकुन्दा च्याकाः मंगल सुवाःया मनंतुने। आशिष थकालिपिनिगु सुवाः देछाये छन्त। न्हूगु न्हूगु पलाः छंगु सुथां लायेमा। छंगु जिगु सकलयागु भिं जुइमा, जय जुइमा, भिं जुइमा, जय जुइमा। सुकुन्दा च्याकाः मंगल सुवाःया मनंतुने। भिन्तुना छन्त छंगु घिसिलाःगु पलाःयात। थिनाच्वंछ नगु थें झिलमिल अझ च्वय् च्वय्। तुतः ब्वनाः शान्ति स्वस्तिया भिंगु स्वां वा गाय्‌के, भिंगु स्वां वा गाय्‌के। सुकुन्दा च्याकाः मंगल सुवाःया मनंतुने। सुकुन्दा च्याका मंगल सुवाःया मनंतुने। तातुना छंगु पूवनेमा न्ह्यागु पलाखय्। नुगलं हना अष्टमंगलया स्वांमा कुखाय्‌का सगं सुवाः वनया देछाबी। सुकुन्दा च्याका मंगल सुवाःया मनंतुने। न्हापांगु म्ये धुंकाः थ्व हे तछलाथ्व चतुर्दशी अथे धइगु जेठया 30 गते सोमबार खुन्हु नेपाःया नांदंम्ह लिपि विशेषज्ञ पण्डित हेमराज शाक्यया 96 क्वःगु जन्मन्हि खः। वय्‌कः लिपि विशेषज्ञ नामं नांजाः। वय्‌कः नेपाःया थीथी नेपाल लिपिया ज्ञाता नं खः। नापं नेपाल लिपिया प्रचार प्रसार नापं संरक्षण यायेगु ज्याय् तःधंगु योगदान यानादीगु दु। वय्‌कः यक्वसिया लिपि गुरु नं खः। जि नं वसपोलपाखें प्रचलित नेपाल लिपि सय्‌कागु जुल। थुकथं वसपोल जि नं गुरु जुल। वसपोलया जन्मन्हि दिनसं लुमंकुसे श्रद्धाञ्जली देछायाच्वना। वय्‌कःया जन्मन्हि लुमंकाः वय्‌कःया बारे छपु च्वसु न्यनादिसँ, गुगु थथे दु। लिपि विज्ञ पण्डित हेमराज शाक्यजुया बुदिं नेपाल सम्बत 1046 तछलाथ्व चौथि अथे धइगु 1983 जेठ कृष्ण 4 गते शिवदेव संस्कारित वंकुलि श्री रुद्रवर्ण महाविहारया कचबाः जयश्री महाविहार ज्वथबाः थाइना यलय् जूगु खः। हलिमय् नांजाःगु महाबुद्ध देगःया निर्माता बौद्धाचार्य पण्डित अभयराज शाक्य वंश पण्डित कुलया 29गू पुस्तिया रूपय् जन्म कया बिज्याःम्ह पण्डित शाक्यया अबुजु पुण्यराज शाक्य व मां अष्टमाया शाक्यया याकः काय् खः। धर्मादित्य धर्माचार्य नाप व पण्डित आशाकाजी वज्राचार्य, पण्डित रत्नकाजी वज्राचार्य थें ज्याःपिं विद्वान गुरु पण्डितपिन्के बुद्ध धर्म व बौद्ध संस्कृति अध्ययन यानाः मालाकुलिगु हःपाः काये फत। उगु कारणं वय्‌कलं न्हापांगु सफू नेपाल लिपि संग्रह पिकाये फत। पण्डित शाक्यजुं श्री 5या सरकारया निजामती सेवा विक्रम सम्वत 2008 सालय् दुतिनाः वीर पुस्तकालय, थौंकन्हय् राष्ट्रिय अभिलेखालय बौद्ध पाठशालाय् पण्डित पदय् ज्या यानाः पण्डित उपाधि नं काये खन। व हे ज्या लगय् जुजुं विक्रम सम्वत 2013 सालय् पुरातत्व विभागया लिपि विशेषज्ञ पदय् बढुवाना जुया बिज्यात। सेवाय् दुहां वंगु 32 दँ दुबलय् विक्रम सम्वत 2040 सालय् वय्‌कलं थः एसियं अवकाश कयाः जागिर जीवन क्वचाय्‌का बिज्यात। अनं लिपा थीथी संघ संस्थाय् च्वनाः बौद्ध ग्रन्थत अनुवाद यायेगु, व्याख्या यायेगु व अनुसन्धानय् जुटय् जुया बिज्यात। नापं वय्‌कलं बुद्ध धर्म व दर्शनया प्रचार प्रसार यायेगु झ्वलय् जापानया टोकियो विश्वविद्यालय थ्यंक वनाः ज्ञान इनाबीगु ज्या मदिक्क लगय् जुया बिज्यात। नेवाः लिपि नाप कलायात लुइकाः बांलाक न्हना मवनीकथं संरक्षण यायेगु झ्वलय् थःगु जीवनकालय् हे न्हय्‌निगू सफू च्वया बिज्यात। थुपिं सफू मध्ये तसकं महत्वं जाःगु नेपाल लिपि प्रकाश नांगु सफुतिइ ब्राह्मी लिपि, रञ्जना लिपि निसें कुटाक्षर नाप 29ता लिपि नं न्ह्यब्वया बिज्यात। वय्‌कःया हःपालं मेपिं यक्व प्रभावित जुसें नेवाः लिपि संरक्षण यायेगु उद्देश्य तयाः नेपाल लिपि गुथि येँ, लिपि थपु गुथि यलय् थीथी संघ संस्थात दय्‌केगु, पत्र पत्रिका पिथनेगु ज्या जुल। थुकथं वय्‌कलं ज्ञान इनाः बौद्ध धर्म, संस्कृति, भाषा, कला व लिपिया प्रचार यानाः थ्व हे ख्यलय् यक्व योगदान याःपिं हनेबहःपिन्त हःपाः कथं आर्थिक ग्वाहालि व सम्मान बीगु उद्देश्यं हेमराज सिरपाः नं स्वना बिज्यात। पण्डित शाक्यं यक्व हे नांजाःगु लोकंह्वाःगु कृतित पिथनेगुलिइ 22 दँ तक मदिक्क कुतः यानाः विक्रम सम्वत 2034 सालय् नेवाः इतिहास, संस्कृति व बुद्ध धर्मयात च्वय् थकाःगु तःधंगु अनुसन्धान साहित्यिक ग्रन्थ श्री स्वयम्भू महाचैत्य पिथना बिज्यात। 811 पेज दुगु थ्व ग्रन्थ अंग्रेजी भाषां नं अनुवाद जुयाः पिहां वये धुंकल। थ्व ग्रन्थ वसपोलया दकलय् तःधंगु, महत्वं जाःगु, विलक्षण प्रतिभां बिलिबिलि जाःगु धकाः यक्व हे स्वदेशी व विदेशी विद्वानतय्‌पाखें दुनुगलंनिसें च्वछायातःगु दु। वय्‌कः पण्डित शाक्यजुयात जुजु त्रिभुवन, जुजु महेन्द्र, जुजु वीरेन्द्र व युवराज दीपेन्द्रया ल्हातिं महेन्द्र प्रज्ञा पुरस्कार, गोर्खा दक्षिण बाहु व हनेबहः थें ज्याःगु आपालं च्वन्ह्याःगु मान पदवीं सम्मानित जुइ दत। थ्व हे झ्वलय् नेपाःया स्वम्ह प्रधानमन्त्री जूपिं कृष्णप्रसाद भट्टराई, गिरिजाप्रसाद कोइराला व शेरबहादुर देउवापिनिगु ल्हातं समेत सम्मानित जुया बिज्यात। उपराष्ट्रपति रामवरण यादवपाखें प्रबल जनसेवा श्री पदक, वय्‌कः मदये धुंकाः नं वसपोलया गुण लुमंकाः वय्‌कःया जहान चन्द्रलक्ष्मी शाक्ययात लःल्हाना बिल। थुगु योगदानयात च्वन्ह्याःगु मूल्यांकन यानाः थीथी इलय् थीथी ततःधंगु संघ संस्थातय्‌पाखें भाषा थुवाः, मञ्जुश्री पुत्ररत्न, स्वयम्भू रत्न व लिपि विशेषज्ञ थें ज्याःगु आपालं च्वन्ह्याःगु उपाधितय्‌पाखें दीकाः थःगु जीवनकालय् सन्तोष जुयाः न्ह्याबलें लुमंकाच्वनेत ताःलात। थथे उच्च विचार, सादा जीवन कथं म्वाये चाये जूम्ह पण्डित शाक्यजुं न्ह्याबलें तःपालं सुरुवाः, क्वः तगः तपुलि पुयाः भलादमि ढंगं स्यू सःम्ह थें याउँक जुयाच्वन। पण्डित हेमराज शाक्य 84 दँ दय्‌काः नेपाल सम्बत 1130 चिलागा अमाइ अर्थय् गोरुजात्रा खुन्हु विक्रम सम्बत 2066 साल चैत्र 3 गते मंगलबार नश्वर देह त्याग यानाः भौतिक रूपं झीगु दथुइ सदां बिनावन। न्यनादिल पण्डित हेमराज शाक्य बारे छत्वाः जानकारी। पण्डित हेमराज शाक्य गुरु विद्वान धर्मादित्य धर्माचार्य धइगु खँ च्वसुइ वने धुंकल। मांभाय् पुचः यलया ग्वसालय् धर्मादित्य धर्माचार्य झ्वाता पुचःया मन्दः फल्चा लिक्क च्वंगु क्यबचाय् तयातःगु दु। थथे मांभाय् पुचःया ग्वसालय् वय्‌कःया शिष्य पण्डित हेमराज शाक्य झ्वाता नं वया थासय् धर्मादित्य धर्माचार्य झ्वाता नापं तयातःगु दु। थ्व छिकपिन्सं नं स्यूगु हे खँ जुल। जेठया 31 गते ज्यापुन्हि। थ्व ज्यापुन्हिया बारे छत्वाः खँ हाय्‌केत्यनागु म्ये धुंकाः धाये। आः न्यनादिसँ उबलय् यलय् च्वंम्ह सन्यासी जुजु नामं नांजाःम्ह जुजु सिद्धिनरसिंह मल्लं चिनातःगु छपु कविता। थ्व कवितायात योगेश राजं लय् तयाः सत्यनारायण मानन्धरं हालातःगु खः। जुहुइ जिल स्वानं सासय् लायाः कस्तुरी खुकुमल देछाया। न्यनादिसँ। जुहुइ जिल स्वानं सासय् लाया, जुहुइ जिल स्वानं सासय् लाया, कस्तुरी कुकुमन देछाया, कस्तुरी कुकुमन देछाया। अगुलिकु कपुल मतन, अगुलिकु कपुल मतन, मछिया चछिया उजोगन, मछिया चछिया उजोगन। प्रभुया वचन भालपाव, प्रभुया वचन भालपाव, लसोयान तुलसन हाओ, लसोयान तुलसन हाओ। काममिन दाह जुया काओ, काममिन दाह जुया काओ, ख्वबिन धतुरा लिबचाओ, ख्वबिन धतुरा लिबचाओ। परम मरम सदे। ख्याल परम मरम सदे ख्याल कुचिस्या कपट व्यवहार कुचिस्या कपट व्यवहार। सिद्धि नरसिंह स्वामी देवा, सिद्धि नरसिंह स्वामी देवा, गोपीनाथया सेवा गुण लाओ, गोपीनाथया सेवा गुण लाओ। जुहि जिल स्वान सासे लाया, जुहि जिल स्वान। न्यनादिल जुजु सिद्धिनरसिंह मल्लया छपु म्ये। थ्व म्ये हाय्‌कूगु छगू हुनि दु। व छु धाःसा थ्व हे जेठया 31 गते मंगलबार खुन्हु ज्यापुन्हि खः। नेवाः संस्कृति कथं ज्यापुन्हि दँया दक्वसिबय् ताःहाकःगु न्हि खः। थुकुन्हु न्हि खाक्क ज्या याइम्ह व यःमरि पुन्हिया चान्हय् द्यने मगाःम्ह मनुखं सुख सी मखु धाइ। चा मध्ये ताःहाकःगु यःमरि पुन्हि खः। उकिं ताःहाकःगु चाय् द्यने मगाःम्ह कुम्भकर्ण थें जुल। अले ज्यापुन्हिया ताःहाकःगु न्हिनय् नं ज्यां दी मफुम्ह मनू दुःखी जुइ धइगु लोक धापू दु। थ्व धापू कथं यलय् ज्यापुन्हि खुन्हु न्हि खाक्क ज्या याइ मखु, बान्ति इलय् ज्या दिनाः उखुन्हु मंगलय् कात्ति दबुलिइ जुइगु संगीत महोत्सवय् भाग काः वनी। अथे धइगु उखुन्हु अन जुजु सिद्धिनरसिंह मल्लं चिनातःगु थ्यंमथ्यं स्वंगू दर्जन ति राग हाली, उकी मध्ये छपु मल्हार राग नं खः। मल्हार राग हालीबलय् वा वइ धइगु धापू दु। भुक्तभोगीतय्‌गु धापू कथं मल्हार राग हालीबलय् तसकं वा चिसकंसां वा वइ धाइ। थ्व जिगु नं अनुभव जुल। युनेस्कों जुनया 21 तारिखयात विश्व संगीत दिवस धकाः घोषणा यानातःगु दु। थ्वकथं विश्वय् थुखुन्हु संगीत उत्सव जुइ। नेवाःतय् ज्यापुन्हि खुन्हु मंगलय् जुइगु संगीत उत्सवयात आधार कयाः युनेस्कों विश्व संगीत दिवस घोषणा यानातःगु थन्थाय् लुमंके बहः जू। बुंद्यःया भोट क्यने धुंकाः बुंद्यः बुंगय् यंकी। खुला यलय् च्वनाः बुंगय् लिहां वंम्ह बुंद्यःया बिचाः यायेगु कथं भोट क्यनाः प्यन्हु दुखुन्हु बुंगय् वनाः द्यःयात बिचाः याः वनी। अले थःपिं नं अन च्वनाः चिपं थियाः वइ। थ्वयात प्यन्हु बिचाः धायेगु चलन दु। थ्व प्यन्हु बिचाःया बारे फ्र्याङ्की फ्रान्जा भाजुं फेसबुकय् छपु भचा ताःहाकःगु स्ट्याटस च्वयातःगु दु। उगु स्ट्याटसया दक्वसिबय् क्वय् प्यन्हु बिचाःया बारे च्वयातःगु छकूचा थन भाय् हिलाः न्ह्यब्वयाच्वना। वय्‌कलं थथे च्वयादिल, प्यन्हु बिचाः वनेगु धइगु छगू बांलाःगु व न्ह्याइपुसे च्वंगु चलन खः। गन भक्तजनतय्‌सं बुंद्यःया म्हं फु मफु बिचाः याः वनेगु धइगु उगु इलय् द्यः व भक्तजनतय् दथुइ आत्मीयता तथा भगवानप्रति गुलि आस्था व श्रद्धा दु धइगु चाहिँ स्पष्ट जू। थज्याःगु चिचिधंगु परम्परा चलन यक्व दु। थ्व हे झीगु आस्थाया चिं खः। गुलिखय् परम्परा थौंया ई ब्यःयात मल्वःगु नं जुइ फु, गुलिखय् कारण मसियाः महत्व मथुयावंगु नं जुइ फु। तर थज्याःगु परम्पराय् पक्का नं छुं न छुं खँ दयेमाः। थज्याःगु अल्याख संस्कृति व परम्परा ल्यंका तयेगु धइगु झी सकसिया धर्म व कर्तव्य नं खः। थ्व च्वसुइ च्वमि फ्र्याङ्की फ्रान्जायात सुभाय् दु। थ्व धुंकाः आः नियमित ज्याझ्वलय् दुहां वने। सदां थें थौं नं युट्युब व फेसबुकय् वःगु कमेन्ट ज्वना वयागु दु। दक्वसिबय् न्हापां जिगु च्यानल सब्स्क्राइब यानादीपिं सुमिरन कपाली व पिस अफ लाइफपिन्त यक्व यक्व सुभाय् दु। थथे हे भिन्तुना सुभाय् नापं थीथी स्टिकर छ्वयाहयादीपिं रमेश कपाली, नरेश श्रेष्ठ, रेशव जोशी व यदुस शिलाकार। छिकपिं सकसित सुभाय् दु। लिपा नं थथे हे सहभागिता दयाच्वनी धइगु मनंतुना। मेगु कमेन्ट थथे दु, रवि जोशी। वय्‌कलं थथे च्वयादिल, हनेबहःम्ह प्रस्तोता जु, जिगु इनापया म्ये न्यने दयाः अति खुसि जुल। नापं सित नकः व युगकवि सिद्धिचरण श्रेष्ठयागु टिप्स अति ज्ञानवर्धक जू। नापं स्वर्गीय रत्नध्वज जोशी बारे नं सीके दःसा ज्यू दाजु। रवि भाजु, ज्याझ्वः न्यनाः कमेन्ट च्वयादीगुलिं यक्व यक्व सुभाय् दु। सित नकः व युगकवि सिद्धिचरण श्रेष्ठया टिप्स ज्ञानवर्धक जू धयादीगुलिं लय्‌ताल। नापं रत्नध्वज जोशी बारे नं सीके दःसा ज्यू धयादीगुलिं फःसा थ्वयां लिपाया ज्याझ्वलय् वय्‌कःया बारे जानकारी बीगु कुतः याये। कमेन्टया लागि सुभाय्। उत्तम बोल श्रेष्ठ, वय्‌कलं च्वयादिल, जिगु देश जितः गुलियः गुलियः धाःगु म्ये मिजंसलय् नं दु थें च्वं। दुगु खःसा छकः हाय्‌केत इनाप याना। छिगु न्ह्यब्वया तसकं बांलाः, यक्व यक्व सुभाय्। उत्तम ब्वल भाजु, सायद छिसं धयादीगु म्ये ब्वल, जिगु देश छ यः, छ जितः अति यः, थुलि यः कि अहो, गुलियः गुलियः, थ्व म्ये जुइमाः। थ्व लोकं ह्वाःगु राष्ट्रिय म्ये खः। थीथी एफएमय् नेपाल भाषाय् ज्याझ्वः प्रसारण याःबलय् दक्वसिबय् न्हापां हाय्‌कूगु म्ये खः थ्व। थ्व म्ये हाय्‌केत उखें थुखें मालाः लसय् हंगु विरोध सिद्धि थ्व म्ये च्वयातःगु दु, तर म्ये मदु। नेटय् मालाः अन नं लुइके मफयाः गायक सत्यनारायण मानन्धरयात फोन यानाः वय्‌कलं इमेलं छ्वयाहयादिल। वय्‌कःयात सुभाय् दु। न्यनादिसँ, जिगु देश छ यः, छ जितः अति यः। थ्व म्ये च्वयादीम्ह दुर्गालाल श्रेष्ठ, संगीत तयादीम्ह न्ह्यू बज्राचार्य, अले हालादीम्ह सत्यनारायण मानन्धर। जिगु देश छ यः, छ जितः अति यः, थुलि यः कि अहो, गुलि यः गुलि यः, थुलि यः कि अहो, गुलि यः गुलि यः, थुलि यः कि अहो, गुलि यः गुलि यः। जिगु देश धकाः गन धायेगु मदइ, थन हाय् थ्व थें दुःख मेगु छु दइ। जिगु देश धकाः गन धायेगु मदइ, थन हाय् थ्व थें दुःख मेगु छु दइ। जिगु भाय् व कलाः, जिगु भाय् व कलाः, गन संस्कृति दु। जिगु देश व खः, जि सदां अन दु। जिगु देश छ यः, छ जितः अति यः, थुलि यः कि अहो, गुलि यः गुलि यः, थुलि यः कि अहो, गुलि यः गुलि यः, थुलि यः कि अहो, गुलि यः गुलि यः। तन धइगु छु खः, मन धइगु छु खः, न जि हे जिगु जीवन हे जिगु खः। तन धइगु छु खः, मन धइगु छु खः, न जि हे जिगु जीवन हे जिगु खः। जि सिनावंसां, जि सिनावंसां जि जुयाः ल्यनीगु, जिगु देश सिवाय् मदु मेगु जिगु। जिगु देश छ यः, छ जितः अति यः, थुलि यः कि अहो, गुलि यः गुलि यः, थुलि यः कि अहो, गुलि यः। रेसप जोशीजुं च्वयादिल। प्रस्तोता जु, मदन कृष्ण श्रेष्ठ जुं हालादीगु खा छम्हय्‌सिया 100, दुगु छम्हय्‌सिया 10 ब्वलयागु म्ये छपु इनाप यानाच्वना। जोशी भाजु, मदन कृष्ण श्रेष्ठं हालातःगु खा छम्हय्सिया सछि, दुगु छम्हय्सिया द्वःछि धाःगु म्ये ज्वना वया। थ्व म्ये खा छम्हय्सिया सछि व दुगु छम्हय्सिया द्वःछि धाःबलय् ठिक हे जुल धकाः हालातःगु म्ये खः। अझ थ्व स्वयाः नं थ्व म्ये नेपाल संवत्‌या महिना झीसं थसिकथं धाये मसःगुलिं थ्व म्ये कण्ठ वल कि छु महिना छु धुंकाः वइगु धइगु कण्ठ वय्केत दुर्गालाल मार्सावां च्वयादीगु म्ये खः। थ्व म्ये नेपाल संवत्‌या न्हापांगु महिना कछलांनिसें दक्वसिबय् लिपांगु महिना कौला तक च्वयातःगु दु। नापं छु महिना छु नखः लाः धइगु नं थ्व म्ये कण्ठ वय्केत धाये फय्क च्वयातःगु दु। 32या लछि, 17लाया दछि, बाज्यापिन्सं नयावन धिबा निगः जाकि फछि। छय् पालय् नल मखु ला खा छम्हय्सिया सछि। 32या लछि, 17लाया दछि, 32या लछि, 17लाया दछि, बाज्यापिन्सं नयावन धिबा निगः जाकि फछि। छय् पालय् नल मखु ला आः खा छम्हय्सिया सछि, ए नल मखु ला आः खा छम्हय्सिया सछि। उकी सनलय् पतिं नखःचखः वइ हे च्वनी। दुपिन्त ला न्ह्यइपुसे च्वनी। दुपिन्त ला न्ह्यइपुसे च्वनी। मरुपिसं झस्का तया च्वनी। मरुपिसं झस्का तया च्वनी। ए नल मखु ला आः खा छम्हय्सिया सछि। कछला वल कि न्हूदँ क्यनी, स्वन्ति नखः झःझः धाइ। कछला वल कि न्हूदँ क्यनी, स्वन्ति नखः झःझः धाइ। थिंलाबलय् चाकुगुया मरि, थिंलाबलय् चाकुगुया मरि, क्वाः क्वाः नयेगु उलि हे साइ। पहेँला ला घ्याचाकुसां लु, सिला सिला चरे वइ। पहेँला ला घ्याचाकुसां लु, सिला सिला चरे वइ। चिल्लां ह्वली अबिरया पल्सा, चिल्लां ह्वली अबिरया पल्सा, हाकः ज्वनाः पाकः वइ। रंगया पल्सा ल्वःया चाफचां म्हय् लाक कय्का हइ, जँय् जँय् लाक कय्का हइ, कपालय् प्यात कय्का हइ। चौला पाहां चरे वल कि घातु हाली नेपाःमि। चौला पाहां चरे वल कि घातु हाली नेपाःमि। बछलां हानं स्वांया पुनि, बछलां हानं स्वांया पुनि। बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि। तछलां सिथि नखःबलय् चतांमरि व वसः। तछलां सिथि नखःबलय् चतांमरि व वसः। दिल्लां गथां मुगः चरे, दिल्लां गथां मुगः चरे। आजु जय, आजु जय। हा, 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 हा। गुंलाया गुन्हु पुन्हि क्वाति त्वनी क्वाक्क। गुंलाया गुन्हु पुन्हि क्वाति त्वनी क्वाक्क। यलय् मत्याः ख्वपय् हानं, यलय् मत्याः ख्वपय् हानं घिन्तं किसि त्वाक्क। यंलाया यंयाबलय् येँ देय् हे चंचं धाइ। यंलाया यंयाबलय् येँ देय् हे चंचं धाइ। कौलां ला झन मोहनी नखः, कौलां ला झन मोहनी नखः। नं लिस्वाः ला झझ धाइ। निम्हनाया कुछि, प्यम्हनाया त्यछि, निम्हनाया कुछि, प्यम्हनाया त्यछि। बाज्यापिन्सं नयावन धिमय् जाकि फछि, छय्‌या पालय् न्याकल मखु ला, हां, हां, हां। न्याकल मखु ला मोहनी नखः, दुगु छम्हेस्यां त्वःछि। ए बजि न्यायेबलय् छम्ह नं जक, भ्वय् नयेबलय् फछि। दुगु छम्हेस्यां त्वःछि, खा छम्हेस्यां सछि। नल मखु ला भछि, आः ख्वइ च्वनी चच्छि। मेगु कमेन्ट दु रमेश कपाली। वय्‌कलं च्वयादिल, सुभाय् शान्तराज दाइ। म्ये ज्वः 56क्वःगु म्ये जुलय् हाय्‌का बिज्याःगु सिनाज्या म्ये न्यने खनाः लसं हंका। नापं थ्व झ्वाः सिनाज्या जूगुलिं मेमेगु सिनाज्या म्ये नं न्यने दइगु आश याना। नापं 54क्वःगु म्ये जुलय् भाजु ब्रह्मदेवजुं जिगु धापू नाप सहमत यानादीगुलिं वय्‌कःयात नं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। थुगु ब्वय् रिता महर्जनया सलय् यूगु कवि सिद्धिचरण श्रेष्ठया म्ये थौं तक मन्यनानिगु न्यने खन। मेगु दक्व म्ये न्हापा नं न्यनागु हे जुल। आः नं इलय् ब्यलय् न्यनाच्वनागु दु। नापं लिपा लिपा नं न्यनेगु हे जुइ। ब्वति कयादीपिं सकलसित सुभाय्। थथे मेगु कमेन्ट किरण खड्गीजुयागु दु। वय्‌कलं च्वयादिल, ज्वजलपा दाजु, असार सुरु जुइधुंकूगुलिं असारया म्ये छपु इनाप यानाच्वना। थथे गीता खड्गीजुं नं च्वयादिल, ज्वजलपा, जिगु इनाप कथं बांलाःगु लोकेश्वरया भजन न्यंकादीगुलिं छितः सुभाय्। आः सिनाज्याया ई जूगुलिं सिनाज्याया म्ये छपु नं इनाप यानाच्वना। रमेश कपाली, किरण खड्गी व गीता खड्गी। कमेन्टया लागि यक्व सुभाय् छिकपिन्त। नापं सिनाज्या न्ह्यःने थ्यना वःगु व छिकपिन्सं सिनाज्याया म्ये इनाप यानादीगुलिं जितः नं सिनाज्या लुमंसे वल। नेपालय् मनसुन वये धुंकल धकाः मौसम पूर्वानुमान ज्याकुथिं उखुन्हु हे धाये धुंकल। स्वनिगलय् नं याकनं वा वइ जुइमाः। वय्‌कःपिन्सं धाःकथं थगुने स्वयाः थुगुसी अप्वः वा वइ धकाः नं धाःगु दु। आः न्यनादिसँ छिकपिनिगु इनापय् सिनाज्याया म्ये। जामचं वा गाः भखः सिनाज्या, बुज्यामिया लिमलाः वनाः ब्वलाज्या, वा फुति कय्‌काः चःति तिके हाय्‌काः असारं पिनाः पुवाचा। असारया सिनाज्या बुँइ जाय्‌क पसं चा, सतु चिनाः बुँ पाल सुकू भाइचां। न्यंमि पासापिं, थ्व म्येय् च्वंगु स्वंगू खँग्वःया बारे न्ह्यसः तये त्यना। व छु धाःसां थ्व म्येया न्हापांगु झ्वलय् जामाचं वा गाः भखः सिनाज्या धकाः च्वयातल। थ्व भखः सिनाज्या धाःगु छु धाःगु जुइ? अथे हे क्वय् च्वंगु झ्वलय् बुँइ जाय्‌क पसं चा व सतु चिनाः धाःगु खँग्वःया अर्थ छु जुल, छिकपिन्सं स्यू ला थें? थुकिया लिसः थ्व म्ये धुंकाः जिं बी। आःयात थ्व म्ये बांलाक न्यनादिसँ। थ्व म्येय् च्वमि पूर्णकाजी ज्यापु खः, हालातःम्ह सानुबाबु महर्जन, अले लय् सिनाज्याया जूसां बाजंया ग्वसाः यानादीम्ह जुगल डंगोल खः। जामाचं वा गाः भखः सिनाज्या, जामाचं वा गाः भखः सिनाज्या, बुँज्यामिया लिमलाः वनाः ब्वलाज्या। बुँज्यामिया लिमलाः वनाः ब्वलाज्या। वा फुति कय्‌काः चःति तिके हाय्‌काः असारं पिनाः पुवाचा। असारं पिनाः पुवाचा। असारया सिनाज्या बुँइ जाय्‌क पसं चा। असारया सिनाज्या बुँइ जाय्‌क पसं चा। सथु चिनाः बुँ पाल सुकू भाइचा। सथु चिनाः बुँ पाल सुकू भाइचा। मंकाः ज्याया नकिचा स्वरे गुलि न्यासिचा। गथे गथे थस पालका। गथे गथे थस पालका। ज्यायाम्ह बौचां द्यामय् कुदिका, बुँज्यायाम्ह बौचां द्यामय् कुदिका, ल्यासे मय्जुयात पनाः फलखोला चाः। ल्यासे मय्जुयात पनाः फलखोला चाः। बुँज्या नायः चंचं धाः, काल स्वरे प्याखं पाः, सिनाज्या मि हा हा। सिनाज्या मि हा हा। प्वारेपाल आवां अय्लाहल ध्वंमा, प्वारेपाल आवां अय्लाहल ध्वंमा, जिजा भाजुं ग्वाग्वय् इन मुसु मुसु काका। जिजा भाजुं ग्वाग्वय् इन मुसु मुसु काका। छिन छिन फुलुवा थिके चाप चिकुचा, मांबुल ल्हावः तुतिचा। छिकपिन्सं न्यनाच्वनादिल थ्व शान्तराज शाक्यपाखें 57क्वःगु नेवाः म्ये झ्वः। न्यनादिल सिनाज्या म्ये। न्यंमि पासापिं, न्हाचः धइगु भखः सिनाज्या, पसंचा व सथुचिना धाःगु अर्थ सिल ला थें। थ्व खँग्वः नेवाः खँग्वः सफुतिइ माला स्वया, तर लुइके मफु। जिं न्यनाकथं भखः सिनाज्या धाःगु असारं वा पीत न्यंकनं मदिक्क वा वयाः वा पीत लिमलाः फमलाः जुइगुयात भखः सिनाज्या धाइगु जुल। थथे बुँइ जाय्क पसंचा धाःगुया मतलब वा छ्व पिनातःथाय् मनुखं पीम्वाय्क बुया वइगु छता जिया घाँय् खः। थ्व पालुसे च्वं तरकारी नं दय्काः नये ज्यू। न्या दुगु पुखुलिइ थ्व पसंचा वांछ्वया बिल कि न्या लखय् च्वने मफयाः च्वय् च्वय् थाहां वइ धाइ। मेगु सथुचिना बुँ पाला धइगु मसियाः फेसबुक पासा बेखा महर्जनयाके न्यनाबलय् वय्कलं बुँ पालीबलय् ज्यापु दाजुपिन्सं जं क्वय् क्वलाछि त्याः ब्याःगु जनी थें हिनीगु कापःयात सथु धाःगु जुइ धयादिल। थ्व सथुयात यलय् काँच धाइ। थन सथुचिना बुँ पाल धाःगु मतलब काँच चिना बुँ पाल धाःगु धइगु थुइका। थन अन्दाज यानागु खँ मिलय् जू ला मजू ला, छिसं थ्व बारे छुं स्यूसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। थ्व धुंकाः मेगु कमेन्ट स्वये, ब्रह्मदेव श्रेष्ठ। वय्कलं थथे च्वयादिल, वंगु ज्याझ्वलय् युवकवि सिद्धिचरण श्रेष्ठया जीवनी बारे नं सुरु यानाः वय्कःया म्ये हाय्के धुंकाः झी नेवाःतय्सं हना वइच्वंगु सीनखःया महत्व व विशेषताया बारे पूवंक व्याख्या यानादीगु खँ आपालं हे जानकारीमूलक व ज्ञानवर्धक दु। अले रमेश कपालीया इनापय् हाय्कादीगु मुक्कं नेवाः पहः दुगु सिनाज्याया म्ये तसकं हे बांलाः ताल। ज्याझ्वलय् प्वंकादीगु नेवाः खँग्वः साःगाः फय्गुलिं थौंकन्हय् मस्तय्सं सी हे मखुत। जय मांभाय्, मेगु शनिबाः हाकनं नापलाये। थथे रमेश कपालिं ब्रह्मदेव श्रेष्ठ जुइत ट्याग यानाः थथे च्वयादिल, झीसं तक फय्गुलिं स्वयाः दय्काः नापं ब्वय्का, तर थौं लोप जूगु धइगु छगू नेवाः कला व संस्कृति न्हंगु ताय्का। छसिकथं थथे लोप जुयावन धाःसा लिपा वनाः झी नेवाःत नं अवश्य न्हनी धकाः झीसं थुइकेमाः। ब्रह्मदेव भाजु व रमेश भाजु, मं खना च्वयादीगुलिं सुभाय् दु। शहर बजारय् च्वंपिं मस्तय्सं साःगाः धइगु छु धइगु सी मखुत। थथे फय्गुलिं नं मसी धुंकल धाःसां ज्यू। तर गनं गनं नेवाः गामय् धाःसा दनि, वाय् च्वंम्ह छम्ह पासां अन फय्गुलिं चाःहिकूनि धकाः धयादिल। फय्गुलिं चाःहिकेगु चलन त्वःफिना वंगुलिं जिं थःगु ल्वःगु कथं हे फय्गुलिं छ्यला वयाच्वना। छिकपिनिगु बिचाः चिन्तन मनन याये बहःजू। सबिन महर्जनं च्वयादिल, शान्तराजज्यू, ज्वजलपा, छिगु ज्याझ्वलय् इलय् ब्यलय् ई कथं नखःचखःया जानकारी नापं व हे अनुसार म्ये हाय्कादीगु तसकं च्वछाये बहःजू, यक्व यक्व सुभाय्। सबिन भाजु, थःगु मनया खँ च्वयादीगुलिं छितः नं यक्व सुभाय् दु, लिपा नं थथे हे च्वयादी धइगु भलसा कया। थथे हरिकृष्ण बिन्दुकारं च्वयादिल, छिगु प्रस्तुति बांलाःगुलिं थ्व ज्याझ्वः न्यने न्यने धइथें च्वं। हरिकृष्ण भाजु, ज्याझ्वः बांलाः ताय्कादीगुलिं तसकं लय्ताल, कमेन्टया लागि यक्व सुभाय् दु। न्यंमि पासापिं, थौंयात न्यंमिपिनिगु कमेन्ट क्वचाल, लिपाया वालय् मेगु कमेन्ट ज्वना वये। आःयात नांजाःम्ह गायक योगेश वैद्यसलया म्ये छपु न्यनादिसँ, जिमि हाला हाला गुलि ख्वयेगु दु, अय् चा ख्वया ख्वया वइत छं कनाब्यु। म्येया संगीत व रचनाकार सु जुइ, छिकपिन्सं बिचाः यानादिसँ। म्ये धुंकाः थुकी लिसः बी। आःयात थ्व म्ये न्यनादिसँ। जिमि हल हल गुलि खुइगु दु, ए चा खुया खुया वइत छं कना दु, जिमि हल हल। बिथां नुगः गुलिकि गुहरे, वियोग मन गुलि खुइ गुहरे, ख्वबि दुनेया गुलि नं भावत दक्व मिजुया कथुइ सू वइगु, ए चा खुया खुया वइत छं कना ब्यु, जिमि हल हल। व लुमनी व जिगु घः लुमनीगु, गुलि स्वये धुन जि ल्वःमंके धकाः। जीवन जिगु थन हफार जुल, मय्‌ल मय्‌ल का मय्‌जित, ए चा खुया खुया वइत छं कना ब्यु, जिमि हल हल गुलि खुइगु दु, ए चा खुया खुया वइत छं कना ब्यु। न्यनादिल योगेश वैद्यया म्ये। थ्व म्येया रचनाकार व संगीतकार सु धइगु छिकपिन्सं अन्दाज याना हे दिल जुइमाः। छिकपिनिगु अन्दाज मिले हे जुल जुइ धइगु जिं नं अनुमान याना। अय्‌सां जिं धाये माल, थ्व म्येया च्वमि व संगीतकार नं योगेश वैद्य हे खः। थ्व धुंकाः मेगु म्ये न्यनादिसँ। छंगु भिं इहिपाया पौ गुबलय् लुखाय् थ्यंकः वल, उबलय् निसें जिगु मनय् तसकं भुखाय् जुल। गायिका लोचन भट्टराई, संगीतकार सुमन कपाली, रचनाकार गोविन्दमान व्यञ्जनकार। अबलय् निसें जिगु मनय्, अबलय् निसें जिगु मनय् तसकं भुखाय् वल। छंगु भिं इहिपाया पौ गबलय् लुखाय् थ्यंकः वल। जुल थौं निम्हबलय् न्यनाच्वनादिल 57.5 म्ये ज्वः। ज्याझ्वः न्यनादीपिं, अले लाइक, कमेन्ट व शेयर यानादीपिं सकसित यक्व यक्व सुभाय् दु। ज्याझ्वः बारे छुं धायेगु दःसा कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। छिकपिनिगु कमेन्ट हे जिगु लागि ऊर्जा जुइफु। थौंया ज्याझ्वः क्वचाल धाःसां जुल, वइगु वाः न्ह्याइपुक न्हिछाय् फयेमा धकाः भिंतुना देछायाच्वना। थौंयात थ्व प्रस्तोता शान्तराज शाक्ययात बिदा बियादिसँ। थौंयात बाय्, लिपा हानं नापलाये।